भाभिया। ले रबिया चालां, क्यूं तावड़ो चढ़ण लाग रियो है? यार तू कदी चक पोटली तैयार होयो? तू पोटली साम ली तो आपां ने के सामणो है, दो राछ है, काख में घालणा है वा, थोड़ी सी धार लगा लूं। धार राछां में कोनी, कोई टक्कर सी भी नी दिए सी तू तो। हाथ को कारीगर है, भाग मोटो है भाया तेरो। अरे दूसरे के भोड में झींट जाडा लग गई है भूपड़ा, सारे दिन खोलां का खुर तोड़तो तोड़तो हाथ ऊंट का एडर सा हो गया। मने तो आंगे मांयने खटी भाग और भाग आली रेखा रही लागी नी। और फेर ये धार दिरावे कुण है? सारे दिन खोलां के नू पग भी तो चिंथाणा पड़े है। अरे पग तुड़ायां ध्यानगी बणे तो खुलडा घसणे कानू मैं कमी राखी है के? आखे दिना ठीकरां गी समठुणी सी सिर पर लेर गळियां में हेलो मारतो फिरूं। सिरबाल दे द्यो, बर्तन ले ल्यो, सिरबाल दे द्यो, बर्तन ले ल्यो, फेर ही दिहाड़ी नहीं बावड़े। सही बात है यार, मजूरियां तो क्यांगी जटगी है। अरे मेरे तो मजूरी ही जटगी है, पण भाई हाथ आया ही तो। एक बात तेरले धंधे की समझ में कोनी आई यार, नुआ ठावां के बदले पुराणा बाळ ले, फेर ही आगले को देंता को जिदो रोवे। आ तो घर की खेती है, बिना मेह पाणी हुवे है। अरे बूढ़ली की कह्यां कुण पापड़ बेले, मोट्यारां का बाल कोन छोड़्या मांगतोड़ा, और लुगायां की चोटी काट ले गया बे चोटी काटण आळा, और आजकाल बिल्ल ध्यान लागी बे हैप्पी कट आळी। हैप्पी कट आळी? हाँ, हैप्पी कट, बा इतीक इतीक जट, गुद्दी ने तो बेरो ही कोन पड़े, आदमी है के लुगाई है। बापड़ी बे बूढ़ली लुगायां हुंती, जो कूंट खांचे के मां सिरबाल दबाए राखती, अर अडीक बो करती, के कद सीक म्हार बरगा बोपारी ढुके, अर कद बे बाल बेचे। सही बात है यार, तेरे तो जाबक मार्केट ही मरगी। अरे मार्केट तो मरणी ही, लारे डिमांड ही मरगी। लारे डिमांड मरगी? बा कियां? अरे वो एक टिकटॉक चाले करतो, बीं पर से मलडू बणगे लेटीच, करगे लाल पीली जट, अर घूमर घाले करता। आजकल वो बंद होग्यो बतावे, रुळ बे टिकटॉकिये गया, अर धरण म्हारी दबगी। बे तो रुळ नहीं या, तू उठे गळियां का मांयने दो दो बाटक्यां जट भेळी करतो फिरे, बे बठे टिकटॉक पर स्टार जच रिया। तू एक बात बताई, थाने थोड़ी घणी शर्म कोनी आती रे? बळ जाणा बिजनेस थारा। अब के करां रबिया, गंडक आळो हाड है, पकड़ीज गयो रे वा। ले चाल फिर, तने तो जट भेळी करनी है यार, मने पाना पलारेड़ा है जको कर आवां खोलां का खुर हळका। अरे दादू भाया। हाँ, बोल। अबकार आ जट पधाड़ा री के जची? अरे जची ने छोड़, तू तो आ बता, इस जट में मैं किसोक जच्यो हूँ? पाटे नी सागी रोप सो। साची सुणे जद तो मैं बता द्यूं। अरे साची कोई और सुणावे, बीं पहले तू ही सुणा दे। किसोक लाग्यो मेरो नयो लुक है? दादू भाया, आ बाळां में तेरो लुक लागे, मतलब पोरसार की बेडा में कुआवलो काकड़ियो। हरामखोर, इतनी आकरी कहणे की हिम्मत किंगी और की कोनी हुवे, जित्ती तू मेरो चेलो होर कह दी। आ तलवार दिखे नी, बिना फाकण गेर खेलड़ो सो कर दूंला। अब साची साची बता, संजय दत्त और बब्बू मान बरगो लागूं कोन लागूं? जीवती बाखी बेरू तो किटीजे कोनी। दादू भाया, संजय दत्त अर बब्बू मान जे तने देखरे नी, तो बे आप बदर हुजे। है ई तलवार की बेर दे, ई ना हुवे रूंगता काट ले, बिनख पड़ जा। सारे दिन इन पन्ना रे के काम आसिया? आ तलवार सारे दिन जट काटण भी कोन पलारूं, कईयां का बंट काटण भी पलारूं। तू तो घणी पलारे, पर घर को धान खा के तेरे पा बंट कढावे कुण? तू बंट को के, आज तो कंठ तक काट देसी बीं राजिये का नानो नानेरो। राजियो? के बात हुई, राजिये के कर दियो? अरे कर दियो कोनी, बण तो बीं नरेगा रे रजिस्टर में मेरो नाम भर दियो। नानू नानेरे रो नाम नरेगा रे रजिस्टर में आ गयो। अरे क्यों जीवतो फिरे, ई जोड़े डूबर मर जा। गाम में के इज्जत रहेगी तेरी? अरे इज्जत गई मूंगफलियां रो तेल लेण ने, वो मेरे नाम 15,000 हफ्तो और चक लियो। आज तो चाल करां बीने सूधो। अरे तो तू तेरो जॉब कार्ड बीने दियो ही क्यां भी हो, चोरां को चाटेड़ो है वो। अरे तू जॉब कार्ड की बात करे, मैं बीने राशन कार्ड, आधार कार्ड से दे दिया। क्यां भी? अरे नाम चेंज कराण खातर है। अब कागजां में नाम है मेरो नानू राम। अब नानू राम नाम बिलिये बिड़ना रे मिस्त्री को सो कोन लागे के? जणा नाम तो बो जोड़्यो कोनी, ऊपर हूं पिसा और जोड़ लिया। चल, बींको करां जाबतो। सिरबाल दे दो, बर्तन ले लो। सिरबाल दे दो, नया बर्तन ले लो। सिरबाल दे दो, नया बर्तन ले लो। रुके, रुके भाई जी। तेरे क्या दिक्कत है? थारा बाल बहुत तकड़ा है। देख लंगोटिया, कर लगा तेरो संजय दत्त। आपणे बाळां को रोब ही न्यारो है, गेला बगता लोग सरावे। सराऊं, मैं तो लेवाळ और हूँ। जे थे देओ तो दे दूं मोटोड़ी बाटकी दो, अर बे भी थारो नाम मांड के। अब तू सुण रे, गांव में डेढ़ का बाड़ रे वो है, तेरे बाड़ा की दो कटोरी दाबी है, मैं तो कूं दे दिरा दे और सौदो बाड़ो कोनी, क्यों बोझ ढोतो फिरे, बस तो दया और आवे तेरी। हरामखोर, मन्ने गळियां मांडता देख, लोगां का रूंगटा खड़्या हो जे। अरे रूंगटा खड़्या होता जद होता, अब तो तेरे बाड़ा का बोपारी खड़्या हो रिया है, एक तो खड़्यो। चुप रह। हरामखोर, तू मेला बाळ मुलावे, भाई दो बाटक्यां सटे, तने तगरा बेचे बाळ बेचणा लाग्यो हूँ मैं, तू जाणे कोनी है मने। अरे, अरे भाई जी, थे तो नाराज हो गया। आपणे इयां करो, ना थारी अर ना मेरी, दो थाळियां में सौदो तय करो। अब ईं ऊपर तो देखो मेरे ही कोन पोसावे। अरे दे रे तलवार, करूं रे कप्यांगी। बाळ बाळ बच गयो। अरे आई बेकू, बाळ बाळ ही बच गया। के छाती पर डेर जासी आडे। बापड़ो की बीड़ी पुड़िया रे देर ही जावा रे। रे, चल। अरे आदमी के कठे ही तो शर्म होवे कोनी। 6 साल पहली तने राशन कार्ड रे 200 रुपया नगदी दिया, छोटे छोरा को राशन कार्ड में नाम जुड़ाण वास्ते। वो तो तैं जुड़ायो कोनी। बींके बाद में मेरे तो छोरा चार और ग्या। अरे काका, चार छोरा और ग्या तो मेरी क्या गलती है? स्पीड तो थे पकड़ राखी है, बाकी सरकारी काम तो ढीला ही हुआ है। बा दफ्तरियां में साहब लोगां के आगे थारे मेरे बरगा भेरू खाका में कागज लिया 36 फिरे। अरे मैं तो एक नाम जुड़ा रहा हूँ, जितने थे तो आगे थाली बजाड़ी तैयार राखो। मैं तो कहूँ 2-4 साल और रुक जो, जो दर्जन खण नाम सागे थोक में जुड़ा लेस्यां। अरे आ क्यांकी 2020 लागी है, थाळियां की तो गिरे ही आगी। पहले तो मोदी छातां के ऊपर चढ़ के थाळियां बजवाई, फेर टिंडियां बजवाई। अरे लॉकडाउन है, थाळियां को तो बेरो ही कोनी है, कितनी बाजसी, कद बाजसी। अरे जुड़ा द्यां काका, जुड़ा द्यां, थे क्यांने झाळा करो? देख राजिया, तेरे कने दीतवार ताई को टाइम है, मेरे पांचू छोरां को राशन कार्ड में नाम जुड़ जाणो चाहिए। लोग ले ले राशन आळा कटिया अर बीं डीलर कने भीड़ में जा, मेरो जिद्दोरो बहुत घणो है। अरे जिद्दोरो क्यांने करो? थे को तो बीं राशन डीलर कने थाने पलदार लगा दूं, कटिया सारो दिन चकबोक रे भलाई। हाँ तो जुड़ा ही देई, बूढ़ो देख के भुळावे मत रह जाए ना। मेरी चाकी धीमी जरूर है, लेकिन पीसे बहुत बारीक है। मसाणां में गईड़ी लकड़ी कदी पाछी आई के? लोग मने राजियो ग्राम सहायक केवे। हाँ। अरे, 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 वो देख साहब, रामदेव तो वाट डाक रियो। फिर बटे डैड की चार देख, खुट्टा सी रोपतो आवे। अरे, तने तो वो आवतो दिखे, पर मने दिना दिना में वो जावतो दिखे। जांते का बाजे डैण का। अरे तने जावतो दिखे, मने तो लागे डैड एक आधो टिकट और जावतो दिखे। छोटा मोटा डग डो कर राखे। आपणे गांव में तो नौजवान इग घरे राधे। अरे इमें के बड़ी भारी बात है, एक तो चरकोड़ा फिंगर और एक मोकळा टिंगर, कितना ही कर लियो, आ तो घर की बात है। डाडी फिंगर तो खाणा होवे, लेकिन टिंगरा ने खुवाणो होवे। सोरे ही कोनी इत्ता टाबर पाळणा। वाह रामदेव ताऊ, बद्दीवाड़े साबी छाती कर राखी है। देख, एक तो है वन विभाग रा सरकारी किंकर और एक है मोकळा टाबर टिकर, आप ही पळ जे, अने पाळना पूळना कोनी पड़े। कार दीदी छोटी बात है, टाबर खाली पाळणे कोनी वे, बांगा ब्याह एडा सो क्यों काढना पड़े? डैड सूखेड़ी खेजड़ी सो ये ही कोनी रियो, लाडी साड एकर सागे छोरा छह परणाया। छह ब्याह? अरे कोई ब्याह करणा है के? ए तो बीनण्या का खड़ासा काढणा है। इत्ता इत्ता ब्याह कोई करे करे? आ तो घरे सप्ताह सी बंचाणी होगी। अरे रामदेव ताऊ आ गयो। अच्छा डैड का स्वाद तो लिया। राम राम रामदेव ताऊ। राम राम, राम राम भाई छोरो। रात का बे थाळियां कियां बाजी? अरे थाळियां तो बे आथूणे खेत का मां टिड्डी आगी, बींकी बाजी। ओ, टिड्डी आगी के? मैं कह रियो थारे घरे नई पीढ़ी आगी। अरे रहण दो, रहण दो, घणा कानां में गासिया लेणा। थे ज्यूं टाबर हो, आदमी ने ब्याह शादी करणी पड़े, आगे वंश बढ़ाण खातर। पण थाने के बेरो, ने 9 मण तेल वालो ने राधा नाचेली, क्यों हिस्सा ने टींगरी देणी, हंकारे कुण है? अरे ताऊ, तेरी राधा ने तो बाद में नचा ली, पर पहली आ बता, ओ इतो वंश आगे बढ़ार किसो चंद्रगुप्त मौर्य बण रियो है तू? हाँ, के करसी रे इत्ती लेदरियां को भेळो करके, कर दियो गांव को सत्यानाश है। अरे खित में एड़ो गांव को सत्यानाश तो कर दियो थे दोन्यां। आ जर लाग्योड़ी तलवार लिए फिरो खोला काटण वाली सी। समूचा गांव के कर दियो टिटनेस। सोणो को सप्पू मारो तो बीच वालो कर दिलो। ओहो, जाड़े बारे सप्पू खाएड़ा ही कोनी। अरे चाल, चाल, गेला चलता क्या पंगा ले? अबे इसी तीखी मिर्चा बंधारण की वेगे, लागी नी सगळे पड़े। चल।